महासमुंद जिला के बसना अउ पिथौरा इलाका म नवजात बच्चा मन ल पेट के बीमारी ले बचाए के आड़ म बच्चा ल लोहा के छड़ से दागे के घटना उजागर होए हे। महासमुंद जिला के बसना इलाके के बड़े डाभा अउ पिथौरा इलाका के मोहगांव इलाका म कतको नानचुन लइका मन के पेट में गरम सरिया लोहा ले दागे के घटना सामने आए हे। ए विषय में लइका मन के माता-पिता मन के कहना हे कि जउन लइका के पेट फूलथे या कोनो अउ किसम के बीमारी रथे, तेमन मन ल झाड़-फूंक करइया बइगा मन कथें कि गरम सरिया ले दागे जाए, त ए बीमारी खत्म हो जाथे। फेर लोग मन के अंधविश्वास के नजारा अइसे हे कि ये घटना लगातार बढ़त जात हे। आखिर जब लइका के स्थिति खराब हो जाथे, त ओला अस्पताल में भर्ती करे के नौबत आ जाथे। मतलब ये इसको ना घर वाले जैसे पुराना रीति रिवाज है ना कि ऐसे करने से ना बच्चे का जो सेहत है अच्छा रहता है, इसमें पानी वानी अच्छा से पचता भी है, ये सोच के ना घर वाले उसको दागे हैं। ए विषय म एक स्थानीय अस्पताल के डॉक्टर एन.के. अग्रवाल ह बताइन हे कि बसना इलाका म अउ पिथौरा इलाका म नानचुन लइका मन ल लोहा ले दागे के घटना कतकोन बछर ले चलत हे। यदि ये घटना ले लइका मन के जान के रक्षा करना हे, तो ओखर एके उपाय हे कि लोग मन के अंधविश्वास ला दूर करे जाए। बच्चे को पेट में दर्द था, तकलीफ़ थी, तो वो गांव में एक मान्यता है कि अगर उसको जगह जगह छोटे छोटे दाग कर दिया जाए आग से, तो वो दर्द कम हो जाता है, जबकि ऐसा नहीं है, क्योंकि पेट दर्द का कारण कुछ और है। और केवल ये चमड़ी में हमारा जो दागते हैं, तो वो बच्चा जो है उस समय के लिए चमड़ी में जो दागा है, वो जलने के दर्द से उसका पेट का दर्द जो है उससे कोई संबंध नहीं है, वो जलने का दर्द बल्कि बढ़ जाता है। तो परिवार के लोग समझते हैं कि इसका पेट दर्द ठीक हो गया, जबकि वो जलने का दर्द उसको बराबर रहता है और उसके कारण बच्चा जो परेशान रहता है, रोता है। और ये बड़ा अमानवीय कृत्य है कि एक नवजात बच्चे को इस तरह पेट में 10-12 जगह आग से दागा जाता है। महासमुंद जिला के गंवई इलाका म ये जोन घटना नानचुन लइका मन के साथ होवत हे, एला दूर करे बर राज्य सरकार ल घलो अपन प्रयास करना पड़ही अउ स्थानीय पुलिस ल घलो ए मामला में दोषी मन के खिलाफ कठोर कार्रवाई करना पड़ही, तभे नानचुन लइका मन के जान के रक्षा करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।